ये जो ये बाबा तनी आई हमारा भाऊजी के देख देता हूँ तेरे बाल बच्चा नहीं होत बाटे कोनो दवाई वाई बांध देता नहीं जंतर मंतर दे देता फिर बाल बच्चा हो जते एक दू ठे। अरे भैया तो तनिको टेंशन नहीं रहो 6 महीना में लड़का हो जाइए करे हमार गारंटी बा बाबा में इतना पावर बा कि करे लड़का हो जाए कितना जाने के लड़का बाबा हो खा लेने करी में खा। अच्छा भौजी बतावा जवन जौन बात कहिया बाबा ओ तोहरा के माने के पड़ी मनबो कि नहीं। अरे जोगी बाबा काहे नहीं बात मानब हो हम जौन कहबा तवन करब। अच्छा तो पतोहिया ई बता मुर्गा अंडा मछली खाली कि नहीं। काहे न हो बाबा ई कुल त हम खइबे करीला एको हम छोड़ीला थोड़ी हमार जौन मन करेला तवन खा लेला। कहो बाबा लागत बा माल फंस गल जब जैसे कहत बा त मतलब काम हमने का लागत बा कि हो गया। अच्छा तो पतोहिया आज राती का 12 बजे तू लेके अंडा अइहा 5 गो हमारा कुटिया वही जंगल में बा वही जकन लेके अइहा तो वही जकन हम कुछ चीज कह देवे तोहरा के एकदम बाल बच्चा हो जाए 6 महीना में। ठीक बा बाबा हमके अकेले आवे के होई कि साथे के होके ले जाए। अरे भौजी अकेले अइहा जानत न बाटू टोना टमाना करे के होई केहू के ले अइबू तो वही के धैले तो वहू के बाल बच्चा नहीं यही से तोरा के अकेले आवे के पड़ी। ठीक बा बाबा। अच्छा तो भौजी जैसे बाबा कहत बाटो वैसे कह दिया ठीक बा ना। ठीक बा बाबा। ई बाबा हम आ गइले बाटी अब बतावा का करे के बा। ई बतइयो है जौन अंडा लियाई बाटू हमने के बना के खियाए के है जकन सूतरा सुबेरी चल जाइया तोहरे बाल बच्चा 6 महीना में हो जाइए। ई बाबू हो जौन गौवा का डॉक्टर हो ना वहाँ आला ना के चेक करने तो कहता तोहरे लइका होखे वाला बा। अरे काहे नहीं हुई है तोहरे लइका रतिया भर जोगी बाबा तोहरा के अंडा खियौना तो होबे न करी। अरे अंडा खियाऊ चाहे कुछ भी खियौना ना हमारे बाल बच्चा हो गए ना का दिक्कत बा तनिको हमके टेंशन नहीं बा।